बाबा विक्रम भगत कर जयंती समारोह में उपस्थित हमारे राजीव पढ़ा बेल बागी लकड़ा बुधराम उरांव राजीव देवान फौदा उरांव समाजसेवी बाबी लकड़ा, मतलब इस मंच में बैठल समस्त पदाधिकारी गण के जोहार, जय धर्मेश। और जितने भी दूर दराज से आवाल भाई बहन और ख़ास करके उड़ीसा से इतना कीमती समय निकलाए के आ हैं, उमन के सबके जय धर्मेश। तो आए हमारे साथी मन बहुत अच्छी अच्छी बात कर लाए, विक्रम बाबा कैसन रहे, पांचवी अनुसूची की कैसन है, ये सब कर बाद में बता लाए। तो हम तो ज़्यादा नहीं बताओ, लेकिन थोड़ा थोड़ा वही मन के थोड़ा सा रिपीट करो। तो विक्रम बाबा जब ये तो पढ़ा समाज आज कर ना लगे, ये बहुत पहले कर पढ़ाई के, जबकि कोर्ट कचहरी थाना पुलिस कुछ नहीं रहे से समय कर पढ़ाई के, और जो भी निर्णय होवत रहे वो अपन ग्राम सभा से पढ़ा से और आगे जात रहे। जे कि हमरे का सुप्रीम कोर्ट होएला मुड़मा हुआ लास्ट होवत रहे। तो ऐसा हमरे कर विधि विधान रहे, लेकिन बहुत से आदमी यह कहला है कि जतई पढ़ुआ ततई भिड़ुआ, और बात सही है। हमरे कर पूर्वज माने अनपढ़ होते हुए इतना जमीन के बचाए के रखला है, लेकिन आज देखा थी जितना भी रोड में है जमीन केखरो आदिवासी कर धार नखे, जितने भी है दूसरा कष्ट करा है घा रहे। ये कैसे? यह हमरे कर हक अधिकार के लूटे के लिए हमरे कर बेटी बहन इमन के प्रलोभन दे के शादी करा था और उकर नाम से जमीन लेवा था और हमरे कर हक अधिकार के लूटा था। ये 1972 कर सर्कुलर, गृह मंत्रालय कर लेकर सर्कुलर ही के कि बेटी बहन मायके से कास्ट सर्टिफिकेट बनाई। ये कहाँ का रूल ही के? हमरे का कस्टमरी लॉ में जब तक बेटी बहन कुंवारी है तब तक अपना बाप का ये संपत्ति में अधिकार है, उसके बाद जब शादी हो जाता है तो स्वाता वो अपना ससुराल का अधिकार बनता है। लेकिन कहाँ का नियम है भाई, अभी शादी होने के बाद अपना ये मायके से सर्टिफिकेट का सर्टिफिकेट बनवाए। ये चीज 15 में जब इलेक्शन शुरू होला तब ये बात निकला, जैसे कि ओके दबाए रहा है, लेकिन वही कहा ना नहीं कि कोई काम करे ना उसका टांग खींचे के लिए और भी दूसरा हुआ ना, और ये हमरे का राजनीति में चलाते तो के 15 में निकला है और कहला कि ये मायके से सर्टिफिकेट बनी रहलक। हमरे कर पहले कर बहुत ही अच्छा विधि विधान रहे, कहला कि बहुत से आदमी मन कहला है कि अच्छा अच्छा बात के बताला है, तो ज़्यादा हम नहीं जाओ, लेकिन हमरे का जितना भी अथी है शादी विवाह होवेला ढाक और ढाक नगरा से होवेला, डीजे से नहीं होवेला, लेकिन हमरे मान डीजे बजा बजाइला। इके रोके के चाहिए। पहले तो डीजे बजा में का होवेला कि कोई भी छुआ लड़का लड़की काम नहीं कराए ना, डीजे बजा में नाचे शुरू कराए ना, और बाहर से भी आवाए ना, बाहर से आए क्योंकि बीच में नाचे शुरू कराना, जहाँ एक चरू भात मतलब एक डिक्ची भात बनी हुई का एक डिक्ची दूजे डिक्ची भात बनाते, नचा था हवा था खाना खा था। दूसरी बात हुआ छेड़छाड़ हुआ थे तो के साथे हुआ थे? हमरे कर बेटी बहन के साथे। तीसरी बात फालतू पैसा जाते, अगर आज का जमाना में हो सके कम से कम 5000 लेकिन है डीजे वाला, लेकिन वो पैसा। कंट्रोल करे चाहिए। दूसरी बात, हमरे बहुत हल्ला करीला कि जल, जंगल, जमीन हमारा है। बड़ा राजा बन के बैठी, 10 एकड़ जमीन है, लेकिन हमरे दूसरा जगह काम करा थी। खाक ले अनाज नहीं मिला थे, दूसरा का धंगर बैठ के काम करा थी। भूख से जब भी मरा थी आदिवासी, जेल में जाता है आदिवासी। कहलक भाई कि वो आगे बढ़ाता है तो इनकाउंटर करके उसे खत्म करा था। जितना भी ये मरा था, जेल में जात है, हमरे कर भाई बहन मन जात है, भाई मन जात है, कोई दूसरा कास्ट मन नहीं जात है। तो भाई और बहन मने, हमरे के बहुत जागे कर जरूरत है, एकजुट हुए कर जरूरत है, तब हमारे आगे बढ़ाओ, नहीं तो बड़ा मुश्किल है। आर्टिकल 44 के बारे में बता ले भाई मान, भैया, बहुत हमरे कर सुविधा है। अगर एक जमीन है, इस जमीन में खनिज पदार्थ निकला थे, सोना निकला थे, आज के जमाना में सरकार हावी हो जाते। और जब वो पांचवा अनुसूची धरातल में आए तो यहाँ पर जमीन में सोना निकला थे, तो यहाँ जेकर जमीन है उकर हक है, सरकार का अधिकार रखे। सरकार धंगर बनी और काम करी, मालिक कोई रहते। ये हमरे कर 44 का ये आर्टिकल में बहुत से अथी रूल है, लेकिन इतना नहीं कहा। जितने भी हमरे खेत में, गार्डन में, मतलब बारी में घेरा करीला, आले घेरा करीला, कोई बकरी, कोई बैल घुसी कह के नहीं घेरा करीला? हमरे कर खेती के खाई के तुके भगाइला कि नहीं? हमरे मान, यस नो? भगाइला नहीं? हाँ, काले भगाइला? हमरे कर खेती के खाते से ले। लेकिन बकरी तो भाग जाते, लेकिन गरु भगेला, वो तरनाएला, फिर भी भगाइला। हमरे कोनो तर तू भगाइला। तो यह तरी हमरे कर झारखंड में जे खौता भाई कही रहे, घेराबंदी कही रहे, भैया, दिक्कू मन घुस जा है, उनके भगाए कर जरूरत है। तो हम अकेले नहीं भगा सका, नहीं तो ये भाई मन नहीं भगा सका। जब हमरे एकजुट हुआ तब भगा सकीला और भगा तो हमरे का हाथ और अधिकार सब मिली। हर जगह हमरे का आदिवासी ही रह पाए। छोटा छोटा दफ्तर से लेके ऊपर तक, कोर्ट तक हमरे का आदमी मन रह पाए। तो ऐसा जैसा हमरे का अधिकार 1950 में बन के आए है, लेकिन वो हक के हमरे लेवे नहीं सका थी, उस अधिकार के हमरे मान लेवे नहीं सका थी। ये है कि हमरे एखन नाव नहीं, थोड़ा सा नॉलेज रखे। सहेले कहलक नंदलाल भाई कि संविधान पढ़ा। संविधान पढ़ब तब तो हमरे के नॉलेज बढ़ी, तब नहीं जगह, तब नहीं हमरे आती करब। तो हमरे के सबसे पहले तो शिक्षित हुए सही, एकजुट हुए सही और लड़े के ताकत हुए ले वेथा हुए चाहिए। तो ये तीनों चीज जब तक नहीं हुई, तब तक हाँ, हमारे ऊपर दूसरा मन हावी होते रह पाए। तो ज़्यादा नहीं कहा का लेके हमार टीम समय बहुत कम है और समय के देखते हुए हम बात करा हूँ। और दूसरी बात, एक बहुत अच्छा है, ये बात है कि हम छोड़ाता हूँ कि हमरे मन अपन भाषा और संस्कृति के ये मन के हमरे भुलाते जाती से हम कहिला हमरे का छुआ पुता मन सबके भूलते जाता है। हमरे अखड़ा नहीं खेलाती। पहले जमाने में कहत रहा है, जे अखड़ा में घास अगर एकाठ निकलत रहे तो कहत रहे, कोई कैसन गांव है जे कि घास निकल गिला, ये कहत रहा है। आप तो त्योहार में भी नहीं निकलीला हमरे। तो काले नहीं निकलीला? हमरे का छुआ पुता मन पढ़ा था, पढ़े से नहीं होएला, हमरे के संस्कृति के भी ध्यान देवे के चाहिए। मोरो बेटी मन पढ़ला लिखला है, अपन भाषा नहीं जाना है ना, लेकिन आप आला है और थोड़ा भाषा सिखाओ ना। ओहो मन जब सरहुल में नहीं, केंद्रीय सरना समिति से लेके जहाँ अंत होएला हुआ तक पूरा खेला है ना, लेकिन भाषा नहीं समझा ना। अब तो भाषा बहुत समझाता है। एक छुआ कहेला कि हम तो झारखंड में नौकरी नहीं करेंगे। कहेला, अगर नहीं करेगी तो तुम। उरांव की बच्ची है ना? तो हमने, हाँ पप्पा हैं, लेकिन यहाँ तो नहीं करेंगे, यहाँ तो हमको नौकरी नहीं मिलेगा। और सही में उड़ीसा और बेंगलोर सब बाहरे आए हो एक आंदोलन, सबसे छोटी बच्ची। तो ये गलती हमार रहे से तरी हमार तरी तो मन गलती ना करा। भाई और बहन मने, कम से कम सुबह शाम अपन भाषा के सिखावा, तब हुई। तो ये जो आहारो कुड़ो निगड़ारो कुड़ खार नमय नम दे मोली खाला आगी रे, नमय नम दे मोली खाला गी। हाँ, जो आहारो कुड़ो कर निगड़ारो कुड़ कर नमय नम दे मोली खाला आगी रे, नमय नम दे मोली खाला गी। सोना करे चाना नरगी खोतानो को भी क्यों मलाना हानि रे, को भी क्यों मलाना नी रे। कोड़ा करे चाना नरगी खोतानो को भी क्यों मलाना हानि रे, को भी क्यों मलाना नी रे। खाद खर होरो मर तेरे मेरे बानर कोड़को कतना जंगली भाषा बा हाँ नार रे, कोड़को कतना जंगली भाषा बा नार हीरे। खाद खर होरो मर तेरे मेरे बानर कोड़को कतना जंगली भाषा बा हाँ नार रे, कोड़को कतना जंगली भाषा बा नार। तो एरा कुहू कभी घोसला में कभी घोसला नहीं खोता नहीं दिसायला। वो इतना चालाक है कि वो दूसरा का रथी में कौवा कर खोता में अंडा के रख देवेला और वो जब बच्चा ये निकलाला, कौवा सेवा करेला, पालेला, पोसेला और जब वो उड़े शुरू करेला तो कुहू कुहू कहते जाएला। बोले कुदायला कि नहीं कौआ? वह तरी हमरे जब अपन भाषा जब बोला, बोले छुआ मन कहना का ये जंगली भाषा बोल रहे हैं। ये है कि हमरे नहीं सीखेला से चलते। और फंडिंग कहिला, हमरे जगह फंडिंग भी बहुत है। आदिवासी ट्राइबल प्लान से हमरे का 26% पैसा होवेला, वो कहाँ जाते? हमरे नहीं जाएगी, नहीं जाएगी, सहले नहीं जाना थी के मांगे के लिए। यहाँ इतना आती है कि 26 करोड़ रुपया, 22 करोड़ रुपया यहाँ है। अगर 2 करोड़ में पूरा ये घाघरा एकदम चमकता पहने, वो पैसा हमरे के ये मुर्गी पाले और बकरी चराए और बागवानी, ये सब दे दे के बाकी पैसा के बटरा थे। नंदलाल भाई भी कहला कि हमरे का अथी चुनाव नखे, चुनाव कोई यहाँ से फिफ्थ शेड्यूल एरिया में चुनाव लागू नखे, आईपीसी हमरे करे कोई लागू नखे, कोई थाना तोहरे मन के लिख नहीं सकीला कोई। लेकिन हमरे नहीं जानीला से डराइला एकदम। यह कहला के एसडीपीओ, हम यह कहलो कि भागो यहाँ से, तुम्हारा कोई हक नहीं है। वो कहला, कैसे मेरा हक नहीं है? ये फिफ्थ शेड्यूल एरिया है। कहला, फिफ्थ शेड्यूल एरिया? हम कहलो, पहले संविधान पढ़ो, उसके बाद हमसे बात करो। कुछ कहे नहीं सकला। छोड़ा मने अलग पूरा घीर दे रहे हैं। यह अथी घाघरा वो दूसरा घाघरा हुएला, हमरे का घाघरा गम्बरिया में। तो हम कहलो, भागो यहाँ से साला, तुम लोग हमको अरेस्ट करने के लिए आए हो। ये सीधे कही रहो, पूछ ले आए थे, दाढ़ी बाबा ये जगह बैठ रहे, तब उके हटाला है। तो ऐसा हमरे जाना तब नहीं सीखा। तो ये चीज़ समय को देखते हुए हम इतना ही कह के हमारे वाणी के विराम देवा हूँ। अंत में सबके जय धर्म, जोहार।